पुलिस के हो पहाड़ा बाजारे हम जाइब ना। जुलुम कैलस साला कोरोना बाजारे हम जाइब ना। उखिया मंगा देना ऐसैया उखिया मंगा देना। लागल पुलिस के हो पहाड़ा बाजारे हम जाइब ना। जुलुम कैलस साला कोरोना बाजारे हम जाइब ना। बाटे कोरोना महामारी केतना लोग के दिहलस बनाई भिखारी। नारियल ले आ दीना ऐसैया शरीफा ले आ दीना। नारियल ले आ दीना ऐसैया शरीफा ले आ दीना। लागल पुलिस के हो पहाड़ा बाजारे हम जाइब ना। जुलुम कैलस साला कोरोना बाजारे हम जाइब ना। म्यूजिक डायरेक्टर विकास राज। गली में पैसा नइखे कैसे फल लाई। इहे बात सोची हमारा आवता रोआई। उखिया मंगा देना ऐसैया उखिया मंगा देना। उखिया मंगा देना ऐसैया उखिया मंगा देना। लागल पुलिस के हो पहाड़ा बाजारे हम जाइब ना। जुलुम कैलस साला कोरोना बाजारे हम जाइब ना।